छत्री तलाव परिसरात संत निरंकारी मिशनच्या प्रोजेक्ट अमृत या अंतर्गत भव्य स्वच्छता मोहीम राबविण्यात स्वच्छ जल स्वच्छ मन या संकल्पनेत संकल्पनेतनं जल संवर्धन आणि स्वच्छतेचा संदेश देण्यात आला हमारी जे टीम पूरी आज छत्री तलाव स्वच्छ अभियान के लिए आए हम हम हमारे साथ हम संत निरंकारी संस्था के साथ में आज जुड़े हैं और हमारा आज अभियान है कि यहाँ पर जो भी गंदगी फैली हुई है उसे अच्छे से साफ सफाई करें और हमारे साथ में हमारे साथ में पूरे नौजवान सीनियर सिटीजन सभी साथ में जुड़े हुए हैं सेवाधारी और हमारा उद्देश्य है कि सब लोग साफ सफाई अच्छे से रखें कहीं गंदगी न करें जो भी हम आ, कहीं पर यहाँ पर छत्ते तालाब रोड पर आते हैं खाना वगैरह खाते हैं नाश्ता करते हैं कम से कम हम अगर सब ने ये बीड़ा उठाए कि भाई हम जो भी जो भी हमारा वेस्टेज है हम खुद बरोबर एक डस्टबिन में जाके रखें तो ये नौबत ही नहीं आए लेकिन वो सब लोग सोचते नहीं हैं इस बारे में इसलिए ये स्वच्छ अभियान हमें करना पड़ता है और हमारा मोदी जी का भी यही उद्देश्य है हमारे घर से मोहल्ले से और संस्था से लेके पूरे राष्ट्र को हमको हमें स्वच्छ बनाना है स्वच्छ बनाने के पीछे यही उद्देश्य है कि हमारे जो बीमारी वगैरह होती है उसे बीमारी में भी हमें रोग आएंगी शेकड़ो स्वयं सेवकानी मोहिमे सहभाग घर्गत देश भरत सोलहशन अधिक ठिकाणी स्वच्छता मोहिमा राबका आज बड़े सौभाग्य की बात है कि तेईस फरवरी आज सतगुरु हरदेव सिंह जी महाराज जी के जन्मोत्सव के निमित्त स्वच्छ जल स्वच्छ मन के और आज बड़े सौभाग्य की बात है कि आज संत गार्डे बाबा जी की जयंती के उपलक्ष्य में आज संत निरंकारी मंडल आज छत्री तलाव परिसर निसर्ग क्षेत्र परिसर आज स्वच्छ स्वच्छता के प्रति अभियान चलाएगा यहाँ पे महानगर पालिका और संत निरंकारी और यहाँ पे निसर्ग प्रेमी एकजुट होकर यहाँ पे स्वच्छ जल और स्वच्छ मन के तहत अभियान चलाएंगे हमारी सभी नागरिकों से आह्वान है कि यहाँ पे आकर अपना सेवा का मौका लीजिए धन्यवाद ये जो अमृत चल रहा है स्वच्छ जल स्वच्छ माता सुमीक्षा जी महाराज ये मिशन चलाया जा रहा है जिसमें पूरे हिंदुस्तान में जहाँ जहाँ भी जल है वहाँ स्वच्छता अभियान चल रहा है और इसी तरह जैसे कि पिछले साल भी हमने ये तालाब परिसर को स्वच्छ किया था इस साल भी अभी आज कर रहे हैं निरंकारी मिशन द्वारा इरविन दफरिन और बडनेरा रेलवे स्टेशन अमरावती रेलवे स्टेशन और कई क्लिनिक मॉलों की भी सफाई की है बस ये आगे ये हमारा ऐसा ही चलता रहे मैं शिल्पा नाईक अतिरिक्त आयुक्त अमरावती महानगर आज छत्री तलाव ये आ, संत निरंकारी फाउंडेशन आणि अमरावती महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा एक स्वच्छता अभियानाचा उपक्रम इथे राबवला जात आहे अतिशय चांगल्या दिवशी हा उपक्रम राबवला जातोय कारण आज संत गाडगे बाबा वव... महाराजांची जयंती देखील आहे मोठ्या संख्येने इथे नागरिक श्रमदानासाठी उपस्थित झालेले आहेत अशा पद्धतीचे विविध उपक्रम मोठ्या प्रमाणात शहरामध्ये जर झाले तर नक्कीच आपली अमरावती शहर हे स्वच्छ आणि सुंदर होईल मी संत निरंकारी फाउंडेशनच्या सगळ्या सदस्यांचं देखील अभिनंदन करते की त्यांनी आमच्या ह्या स्वच्छता अभियानासाठी एक खारीचा वाटा उचललेला आहे आम्हाला त्यांनी सहकार्य केलेलं आहे त्यामुळे मी त्यांच्या उपक्रम पुन्हा एकदा कौतुक करते आणि थांबते धन्यवाद पर्यावरण रक्षणाचा संदेश देत निरंकारी मिशनच्या या उपक्रमाचे नागरिकांनी भरभरून स्वागत केलेत नमस्कार मी दीपिका गायकवाड सहाय्यक आयुक्त झोन क्रमांक तीन अमरावती महानगरपालिका आज आपण गाडगे महाराजांच्या जयंतीनिमित्त तसेच संत निरंकारी यांनी जे प्रोजेक्ट अमृत नावाचं एक उपक्रम सुरू केलाय त्याचं मी खरोखर कौतुक करते आणि या जे लोक जमले आहे जलाची स्वच्छता मन स्वच्छ आणि जल स्वच्छ हा जो उपक्रम आहे मला वाटतं इतर पण नागरिकांनी समोर यावं आणि असाच उपक्रम करावा जेणेकरून आपण आपलं शहर स्वच्छ करू मनपा कायमच आपल्यासोबत आहे आमचा सहयोग आहे आपण पण समोर यावा आपण पण सहयोग करूया आणि आपला अमरावती अतिशय स्वच्छ करूया धन्यवाद आपल्या या ग्रुपला मी विशेष करून आभार मानते की आपण समोर आले आहे आणि अतिशय ऑर्गनाइज पद्धतीने आपण काम करत आहे थँक्यू